जय जोहार संगवारी हो, हर बार के जैसे मैं आप मन बर फिर हंसी ठिठोली मनोरंजन के नवा वीडियो लेकर आए हूँ। और ये वीडियो ह संगी मन पीछू वाला वीडियो जैसे भरपूर मजेदार वीडियो होए वाला है। और ये वीडियो ह संगी हो आप मन के तनाव भरे जिंदगी ला कम करे वाला है। तो संगवारी हो, ज्यादा देर न करत हुए चलो वीडियो ला शुरू किया जाए। संगवारी हो, का आप मन जानत हो कि शादी में सबसे ज्यादा मजा कोन ला आथे? लेकिन संगवारी मन, ये बात तो गलत है। काय बा दूल्हा से ज्यादा ए मन खुश होथे। अगर आप मन ला यकीन नहीं होही त ये वीडियो ला देख लेवा। सबले मेन कैरेक्टर होथे संगवारी हो डांसर बाबू मन, जेमन शादी में माहौल बना देथे। त समझे संगवारी हो, ये डांसर मन के शादी में सबले ज्यादा रोल रथे और यही डांसर बाबू मन शादी में माहौल ला जमा देथे। अगर मोर ये बात आप मन ला पसंद आए होही संगी हो, तो वीडियो ला लाइक कर दो। और संगवारी हो, आगू आप मन अउ मजेदार वीडियो ला देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब कर देवा। संगवारी हो, आप मन ला तो ये मालूम होही कि शादी के सबसे मशहूर डांस कौन सा होथे। और जैसे ही संगवारी मन डीजे में नागिन धुन शुरू होथे, त कोई ह नाग बन जाथे, कोई नागिन बन जाथे और कोई सपेरा बन जाथे। लेकिन संगवारी हो, अगर नागिन के साथ सपेरा नहीं होए, त नागिन ह ऐसे डांस करथे और वो ह पूरा जीभ निकाल के ऐसे डांस करथे। अउ संगवारी हो, अगर नागिन के साथ सपेरा होथे, त दूनों नाचत नाचत पूरा मदहोश हो जाथे। देखा संगवारी हो, एमन जैसे। वाह बाबा, मान गे मैं तोला, तईच हस असली नागिन। अउ संगवारी हो, अगर नाग, नागिन, सपेरा तीनों अगर एक साथ होथे, त एमन ला कीचड़ घलाक एकदम तालाब बागिन लागथे। बिल्कुल संगवारी हो, एमन जैसे। अउ लोटपोट होके नाचथे एमन, अउ पूरा माहौल ला बना देथे। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? अउ संगवारी मन, नागिन डांस खतम होए के बाद दौरा वाला डांस भी जरूर शुरू होथे। देखा ये वीडियो ला। अरे समधी जी, आज तो खुशी के मौका हवे, मोर संग तोला डांस करे बर पड़ही। अरे समधी जी, कहाँ जावत हस तैं? एती आ, मोर संग नाचा कर ले, डांस कर ले। नहीं नहीं, तोला नाचे बर पड़ही समधी। अरे नहीं नहीं समधीन, मोला लाज लागथे, मोला नाचे में बड़ा शरम आथे समधीन। आज समधी तैं ह पूरा शरम वरम ला भूल जा, आज तो तोला नाचे बर पड़ही एकदम जम के। मैं तोला बिना नाचे इहाँ ले जान नहीं देंव समधी। चला समधी, तैं ह अतका कहत हस त नाच लेवत हूँ। ओकर बाद निकलथे दौरा वाला नाचा। अब ये चचा ला संगवारी मन डांस करत करत एला बचपन के अपन संगवारी टूरी मन याद आ जाथे। करीना, मोर बचपन के संगवारी, अगर आज तैं एकरा रथे त मैं तोला इसने जम के नाचा दिखाथे। और ये कहि के चचा के जबरदस्त वाला डांस शुरू हो जाथे। अउ चचा, तैं हा टेंशन बिल्कुल झन ले, अगले जनम में तोला करीना मिल के रही। ओकर बाद संगवारी हो, ये टूरा ला देख लेवा, ये हा ऐसे डांस करिस कि पूरा माहौल ला बना दिस। वाह संगवारी मन, ये हा तो पूरा मनमौजी डांसर हवे, पूरा शादी के माहौल ला बना दिस और पूरा पैसा ला वसूल कर दिस। वाह बाबा, का डांस करे हस तैं हा? कहाँ ले अतना एनर्जी लेके आए हस बाबा? का खात हस बाबा? हमरो संगवारी मन ला बता दे। अउ ये कका हा जिम वाला डांस करके सब ला बतात हावे। ਵੀ ਨੈਣ ਤੇਰੇ, ਨੈਣਾਂ ਚੋਂ ਡੋਲੇ ਪਹਿਲੇ ਤੋੜਦੀ, ਪਹਿਲੇ ਤੋੜਦੀ। ਗੱਲ ਵੱਸ ਚ ਰਹੀ ਨਾ ਹੁਣ ਮੇਰੇ। ਓ ਬਿਨਾਂ ਡੱਟ ਖੋਲ੍ਹੇ ਕੁੜੀਏ, ਓ ਬਿਨਾਂ ਡੱਟ ਖੋਲ੍ਹੇ ਕੁੜੀਏ, ਓ ਬਿਨਾਂ। वाह कका, मजा आ गिस तोर नाचा ला देख के। अउ जो बबा शादी में ज्यादा मुर्गा ला खा लेथे, वो ह ये बबा जइसे नाचे लागथे। अउ संगवारी हो, शादी में जब सब मन के डांस खतम हो जाथे, तो ओकर बाद शुरू होथे दूल्हा दुल्हन के असली वाला नाचा, यानी कि असली वाला डांस। ओला भी देख लेवा संगवारी हो। संगवारी हो, ये दुनिया में सबसे ज्यादा खुश होए वाला दूल्हा ये दूल्हा हावे। मोर शादी हो गिस, मोर शादी हो गिस, मोला भारी मजा आ गिस। बेटे, रुक जा बेटे। त संगवारी हो, कैसे लगिस हमर वीडियो? उम्मीद करथों ये वीडियो हा आप मन ला बहुत पसंद आए होही। त इसी प्रकार हंसी मजाक वीडियो ला देखे बर हमर चैनल ला अभी सब्सक्राइब कर लेहू। काय बा इसने हंसी मजाक के वीडियो हमर चैनल में हमेशा आत रही। त छत्तीसगढ़ के भाई बहनू मन ला मैं निवेदन करत हूँ कि हमर चैनल ला सपोर्ट जरूर करा। धन्यवाद। जय जोहार संगवारी हो।